जैसी बात भलाराम जी पटेल ने बताई है, बिल्कुल सत्य है, क्योंकि आपां केवल बोलां कि गौ माता, लेकिन भारतीय संविधान में अभी कहीं भी नहीं लिखा हुआ कि गौ माता है, क्योंकि कागजों में गाय को पशु बताया गया है, और जब तक गाय पशु रहेगी, गौ हत्या यूं की यूं रहेगी। गौ हत्या को बचाना है तो सबसे पहले गौ को माँ उन कागजों में बताना पड़ेगा, उन्हें संविधान में लिखवाना पड़ेगा कि गौ हमारी माता, गौ हमारी आस्था है। क्योंकि जब तक आस्था से नहीं जुड़ेंगे, तब गौ माता बचने वाली नहीं है। इस बार सब गौ भक्तों ने ठान ली है कि अब गौ माता को राष्ट्रमाता घोषित करवा के रहेंगे। तीन राज्यों में हो गया है। सबसे बड़ा राजस्थान है, राजस्थान में सबसे ज्यादा अभी गौ माता की ज्यादा हत्याएं हो रही है। गौ माता ज्यादा से ज्यादा कटनी में जा रही है, क्योंकि गौ माता को पशु बताया है। और जब तक गौ माता को पशु बताएंगे, तब तक यूं की यूं गौ हत्या चलती रहेगी। अब कई लोगों रे मन में गायां होनी है, और गायां ने आवारा करी कुण? आपां ही तो करी हां। कोई बारूं लार कोनी छोड़ी, गायां ने आवारा करवाळा आपां ही हां। जणा आज गौ माता रे नाम रो आपां ने जागरण करवाणो पड़ रियो है। बूढ़ा बुजुर्ग लोग बैठा ने पूछो, 20 साल पहले कदी एड़ा पर्दा लगार जागरण कराई गायां री? कोनी कराई, क्योंकि गायां बिण टेम घरों में ही। अब गायां रो स्वार्थ मिट गयो, सिर्फ गौ माता ताळी बजाणे जेड़ी री है। जब तक गौ माता ने माँ नहीं घोषित करवावांला, तब तक आपां रुकांला नहीं। तो आप सभी का सहयोग रहेगा, गौ माता की कृपा रहेगी। आप इसी तरह दान देते रहे ताकि गौ माता की जिंदगी बचे। सत री संगत में जाओ, जीव भक्ति में लगाओ, तेरे मन को मार ले पहला, तेरा जन्म सफल जद वेला। आज आपां रो मन कंट्रोल में है, जणा आपां अमूल्य समय खोटी कर, लाखों रुपया रो समय खोटी कर आया। आदमी कने पैसो घणो, बैठण ने गाड़ी घणी, पैरण ने कपड़ो घणो, खर्चो करने रुपयो घणो, लेकिन समय नहीं है। आज आपां लाखों हजारों आदमी जका भी भेळा विया, लगभग 2-2.5 लाख आदमी भेळा विया आंकड़ा में। आ बहुत बड़ी भगवान री कृपा है। सरकारी नियम रे अनुदान हूँ बैठा हो, एक एक मीटर छेती हूँ, आ भी भगवान री कृपा है। सबरे मास्क लगायोड़ा, आ भी भगवान री कृपा। आनी काल अशोक जी गहलोत कहते रहते उघाड़े मुंडे बैठा। हाँ। कि म्हां तो जावां जदी म्हाने के थे तो कोरोना फैलाओ, क्यों म्हारे कने स्प्रे करने वाली मशीन है। हाँ। अब जोधपुर में मामा जी एक जणो छह मुकदमा लगाया म्हारे माथे के तू जावे जदी कोरोना फैलावे। जय हो जय। कोरोना भारत में नहीं है, कोरोना मारवाड़ में नहीं है। अरे मुंडो बांधणो कोरोना जावे के? ऊना ठंडा पाणी करे, बातां करे काली। अरे मुंडो बांधणो जे कोरोना आतो है तो मैं बांध दूं पूरी रैली। गौ भक्तों के पास कभी कोरोना नहीं आएगा। जिन्होंने गौ भक्ति की है, जिन्होंने अपनी नेक कमाई को हिस्सो गौदान में दियो है, बांरे कने कदी कोरोना नहीं आएगा। कोरोना किण कने आवे? कोई ओजाइला टंटेर बैठा, जिने कोई लेणो और कोई देणो गौ माता हूँ। बस, आपां तो गौ भक्त हां, बड़ा प्रेमी हां गायों रा, बड़ा प्रेम हूँ। एक बार गौ माता रो जयकार लगाते हुए बोले प्रेम से गौ मात की, बोले टाकला धाम की, सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की, बोलो वीर बीकोजी महाराज की जय हो। जका भी सुता है बाने हेलो करियो गुरु महाराज, हेलो करियो रे भाई, सुता हुआ जका जागो। आज गायां रे नाम रो जागरण है, क्योंकि मन नहीं मरे जिते सज्जनों, आदमी घर छोड़ नहीं आया करे। जिते मन नहीं मरे ना, घरूं जागरण में आणो बहुत दोरो है। आदमी रे मन मारनो बहुत जरूरी है। सबसे बड़ा है मन, और मन जेड़ो चोर धरती माथे नहीं है, क्योंकि जको आकला में रहे, जको मन में सोचे कि एक मकान क्यूंसर में बणाऊं, आकला में रहने वालो सोचे कि एक मकान क्यूंसर में बणाऊं तो केड़ोक रवे, अरे क्यूंसर वालो मन में सोचे एक मकान नागौर में बणाऊं तो केड़ोक रवे, नागौर वालो मन में सोचे एक मकान जोधपुर में बणाऊं तो केड़ोक रवे, जोधपुर वालो मन में सोचे एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रवे, जयपुर वालो मन में सोचे एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रवे, अमेरिका वालो मन में सोचे एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रवे, यार चांद वालो मन में सोचे कि अबे बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रवे। और मन नहीं माने साहब, मन माननो बहुत जरूरी है। ताळी बजाणो कांई वे? ताळी बजाणो जीमणा हाथ में कोई धन रो कोठो वे, कोई रो कोठो बंद वे, वो धन को कोठो खुल जाया करे। एक बार बड़ा प्रेम हूँ ताळी बजाओ, माता बहनों, जोर हूँ ताळी बजाओ। हो, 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 हो। यूं ताळियां बजाणो कोठा खुलता तो म्हारे गांव में गार्डन खुलाई देतो, दो तीन कोऑपरेटिव खुलाई देतो गऊं वाली, रुपया किलो गऊं। भाई तो यूं ताळियां बजाई हो। भाई होली है, कई ठा कोटो खुली जावे। हाँ, कोटा कोनी खुले, आज तो ढगड़ा ही ढगड़ा खुले आज। होली है, होली है आज। कई गेरिया आया, खेजड़ला री देवी ने मनाई परा। जय हो, वाह देवी वाह। महात्मा लिखे भजन में, जका जागोड़ा, सूतोड़ा जका जागो, अर जागोड़ा है जका गायां रे लागो। गौ माता ने बचाणी है। कोई भी गौ माता रे वास्ते पीड़ा देवे, बीने छोड़नो नहीं है, क्योंकि गौ हत्यारों की अब देर ज्यादा चलने वाली नहीं है। दो तीन, अरे बस पूछो ही मत, मैं कियो होली रे जागरण कीकर राखो? मैं कियो जागरण होली रा घणी राखी, कियो बस मामलो तो होली रे, 8 दिन तो दुनिया ही राखी, अपने होली रे राखो, आकला। ले लिया। मारे गंगानगर हुआ। कलजुग थारी उलटी माया, देखो कलजुग री माया केड़ी। कलजुग थारी उलटी माया, जेड़ो उलटो है प्रचार। दूध दही तो गलियां में बिके, देखो ठेको मेन बाजार। दूध दही ने बेचणे वास्ते गली गली घूमणो पड़े। 35 को दूध, 36 को दूध, 40 को दूध। यार ठेका री दुकान, बाबूजी आपका ध्यान किधर है? ठंडी ठंडी इधर है। ये थारा फूफो जी बैठा उठे। 1000 कोस जातो रही साहब, 8 बज गई ने 2 मिनट ऊपर निकल गया तो पग इतना ठावा देवे, रे, रे, मोड़ो वे, दुकान मंगल वे जाए। घरे सब्जी भले मती हो ना। ये कलयुग है। महात्मा लिखे धर्मीदास जी महाराज, शंको राखो, मैं थारे जेठाणी लागूं। आगे कोई माता जी महाराज भजन गावे, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। बाई बोले, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। कोई बूढ़ा माता जी बैठा, और को भलो मुंडा रे दियोड़ो बोले, रघुपति राघव राजा राम, मारा समुड़ी रे पैसा ओ राम। अरे महाराज कियो इयां कुकर भी? बोले, मेरे घरधणी को नाम सीताराम जी, मैं नाम लेऊं कोनी। महाराज कियो नाम लेबो काई वे? बोले, महाराज थाने ठा कोनी, थे तो सिंगल हो, मैं डबल हाँ, नाम लेणो उम्र छोटी हुए। नाम लेबो उम्र छोटी हुए। यार अबे तो मोटरसाइकिल माथे बेवे लारे खूणी घाले खवा माथे। सेपीड जा बेटो तो सर पोड़ता है। उम्र लंबी वे, नी गाड़ी के एवरेज बधे। आ लारू पल्सर ऊंची व्योड़ी। ता काको काकी लिजा मानेसर चौराहे, केसर वाली चाय पाई। बड़ा प्रेम जयकार लगा। बाद में घणा जणा ने चेतो आयो, पण घणा जणा हाल भाई घणा मोटा मोटा हा जका ने मैं जाणतो हूं कि मैं रजनीगंधा खाया करूं, जका लॉकडाउन में आयगा तानसेन माथे। जका वीआईपी है, जका बड़गा बीपीएल में। एमएलए साहब ने कियो, बाबूजी, बीपीएल में घालो, किलो रुपया गऊं तो आवे। जका कहता एरोप्लेन में अप डाउन करां, जका आयगा बजरिया डंपर में बड़बड़ करे। अरे क्यों सर भाटा तो ही ले ले, पछे तो हूं पाळो जातो रहूं। तेल रा टैंकर में बड़बड़ मारवाड़ बड़िया। जका कहता हम तो गोल्ड फ्लेक पीते, जका आयगा O2 बीड़ी माथे। एक बीड़ी पियोड़ी कांदड़ा में आधी पियर काई माचिस कोनी। ये मामला कोरोना ने सब जणा री कमर तोड़ी है, लेकिन घणा जणा री कोनी टूटी यार। चलाई बाकी बात है। हाँ, घरू काई रुपयो लागे साहब। डोकरो सुबह सुबह री टाइम कोई नागौर मिष्ठान भंडार की दुकान में निकल गयो, जोधपुर मिष्ठान भंडार में जार घुस्यो, जार बोलियो, रे तेरी दुकान में गर्मा गर्म काई है? बाबू बोलियो, गर्मा गर्म काई? दुकान वालो विचार करियो, डोकरो बड़ो रईस है, इनकी मजूरी। पौणी रो टेम, बोले, बाबा गर्मा गर्म कचौरी। बाबा बोले, कचौरी हूं गरम? बोले, बाबा समोसो। अरे बाबो के समोसो हूं गरम? अरे बाबा मिर्ची बड़ो। बाबो के मिर्ची बड़ो गरम? अरे बाबा कोफ्तो। बाबो के कोफ्तो हूं गरम? दुकान वालो के भाई तेरो खीरो। बाबो के एक प्लेट। वो प्लेट में खीरा मंगा लिया तीन। बाबू बंडल बारे काढ्यो, बीड़ी टोचन करी रवाना। अरे दुकान वालो के बाबा काई ये पेटी कोनी रे, ये मामला फ्री का। अठे फ्री में चंद्र रंगण वाला घणा। महात्मा कह रहे, पर घर पग नहीं मेलनो, क्यों मान घटावो? यार मान घटावे आपणो बठे इज्जत नहीं। ये बात है, जठे इज्जत नहीं मिले, उठे कदे नहीं जाणो काकू, हमेशा ध्यान राखो। हाँ, जकी दरी में तो भरूट पड़िया ना, बठे कदे फड़ो नहीं टेकणे। आप एक बार हाथ उठा के बोलो, जय जय श्री राम, जय जय श्री राम। आज 36 कौम रा लोग इन जाजम माथे बैठा हो, बहुत बड़ी एकता को परिचय हो। यानी कि एकता जे भारत में रही ना, तो मने पूरो विश्वास है आपरे माथे, आप जेड़ा गौ भक्त मेरी एक भी गौ माता अब रोडों पे नहीं घूमेगी। पूरो विश्वास है मने, क्योंकि सब बैठा जका गौ भक्त हा। क्योंकि मैं तो जहां भी जाता हूँ खुला बोलता हूँ, यदि एक हो गया भारत तो आसमान डोलेगा, यदि एक हो गया भारत तो आसमान डोलेगा, और एक दिन पाकिस्तान भी सर उठा के जय श्री राम बोलेगा, उसको भी जय श्री राम बोलना पड़ेगा। यो आपरी एकता रो परिचय है। और एम की एकता वे ना तो इमरान खान हूतोड़ा पागा भी धूजणा चाहिए। बिने भी रात रा नींद नी आवे कि बड़ी आंखला में जागण हो रही है, क्यों शर्म है? महात्मा लोगों ने लिखा है, बीज खेत में बावणो, खरच मती बावो, अर कियोड़ी कमाई आडी आवेला पछे गाडा भर भरन। क्यों, जेड़ो करणो जेड़ो ही, जेड़ो करणो जेड़ो। आज आपां अच्छा कर्म करन अठे पूग्या। कर्म चोखा हा जणे जागरण में आया। यार कई रा कर्म माठा हा जणे दूजी दुकान माथे बैठा। रात रो टाइम हो, जागरण चलती, महाराज भजन गा रिया था, पूरी रात जागरण चाले, रात की 2:30 बज गई। महाराज भजन गावे, गांव रा सुण रिया, जद तक कोई जागरण के बीच में भैंस आई गई। यार भैंस आई तुड़ाई, हाथ गळा में डींगरो, हांकळ, यार खूंटो हाथे पाड़ लाई। अबे वा भैंस आई, मिनख हगळा ऊभा विया। अरे महाराज कियो रे, ऊभा कियां विया? बोले महाराज रोड़ो आई गयो, रोड़ो। महाराज के रोड़ो कांई? बोले भैंस। तो भैंस कुणां री, ले जार बांधो। जद तो भैंस वाळो धणी आई गयो लारे लाठो ले। बोले महाराज भैंस म्हारी है। अरे महाराज केवे रे बिना अकल रा, बिना बुद्धि रा, बिना शर्म रा, अनपढ़ गिंवार गोचा, तने शर्म नी आवे? रात की 2:30 बजे भैंस ने जागरण में ले आयो। ओ बाबो के महाराज, आ तो भैंस समझे कोनी, पढ़ियोड़ी कोनी, जणे भूल में जागरण में आई, मने कने 70 साल में एवड़ा ने देखियो। आ तो बाबजी रोड़ो वेर मने लिए ही बाकी, आ तो रोड़ो वेर लिए ही बाकी, मैं कदी संगत में आवता। कांई भरोसो शरीर को? मनवा पंथड़ा दूर, अरे मनवा पंथड़ा दूर, आडी पड़ी रात, अरे नहीं जाणे क्या होवसी उगते। सुबह कांई पतो, मैं अठूं 150, 200 किलोमीटर मेरो गांव है। सुबह कांई वे, कीं नी वे, उतरिया में तो ठंडा डूलिया। अठूं 200 किलोमीटर म्हारो गांव है। राजी खुशी तो मैं आई गयो, लेकिन पाछो जाणो म्हारे भी हारे। कांई ठा मारग में बोलूं था कहने B for बछड़ो और बीरू A for अखबार। ठा थोड़ी पड़े। मैं अजू आतो चलूं, थके लियोड़ो आवे तो लो। सुबह गए, ये तो कार में आया, अखबार में। हाँ। इसलिए जिंदगी मिली है। आज गौ माता रो बहुत बड़ो और प्रेम रो सम्मेलन है कि आपां गौ माता वास्ते लाखों रुपया आते, 20 लाख रुपया भेळा विया, 5 लाख में 20 लाख। परसों मेरो जागरण थो पूनासर गांव में, पंडित जी ढाणी कने पूनासर गांव, 40 लाख रुपया भेळा विया। कत्ता लाख? 40 लाख। एक माता जी दे दियो गळा रो। क्या बात है, नहीं तो पूरा देखे, मोटा फैन है म्हारा। हाँ, अबार म्हारो परमेश्वर कने करकेड़ी गांव में जागरण हो, माता जी दे दियो 5 तोळा रो। अरे मोटोड़ो, लंबोड़ो। तिमणियो। भाई साहब ध्यान तो हगळो राखे। हाँ। शरीर है तो खोटवाळ है, खोटवाळ थोड़ा है। अरे बहुत बहुत धन्यवाद। दे दियो लंबोड़ो तिमणियो। क्या बात। धन्यवाद है आपने। जनी जने तेड़ा जण के दाता के सूर। अरे तू नितर रीजे बांदड़ी मती गमाजे। सूरा वेगा तेजाजी, पाबूजी, बीकाजी, बे सूरा धरती माथे नाम अमर करगा। अबे थे अधूरा। जनी जने तेड़ा जने के तो उबार के गुबा, एर मारवाड़ छोड़ मालवे गया रोटी घोना में उबा। कहूँ मेरे टाटिया तरा है। टाटिया रोवणी की बात आगले में घणा उरी। और भगवान को मंदिर है, आ गौशाला री जगह है ना, ये भगवान का मंदिर है। अठे लाखों गायां दिन में लाख बार चरण मांडे। और जिण घर में गौ माता रा चरण मंडे, अर वा रेत भी आपां रे लागी वे तो आपां रो शरीर साहब। बूटाटी जावां ना, बूटाटी चतुरदास जी के, बठे कांई है, पर रेत है जकी बहुत बड़ी पावन धरती है। फिर रेत में इतो चमत्कार है कि डोकरे री रेत शरीर लागते ही लाखों रोग। इस वास्ते खड़ा जगह निवेदन है, थोड़ा हेठा बहो एक बार, ये रेत आपके कपड़ों को लगेगी। जो खड़े हैं उनको विचार होगा मेरी कपड़ों की प्रेस बड़ी अजीब होगी, लेकिन मेरा आपसे वादा, I promise to you, नीचे बैठ जाओगे तो गौ माता की रेत आपके कपड़ों को नसीब होगी। एक बार बैठिएगा, बड़ो आनंद आएगा। क्यों, जिंदगी में दो काम बैठ के करना, भोजन और भजन। महात्मा लोगों ने कहा है, दादू दुनिया बावळी, अरे दादू दुनिया बावळी, सोच करे क्यों गेली, देवे जका ने राम जी पाछा दे दिन उगाऊं, दिन उगाऊं। मैं तो कहूँ माता बहन एड़ो मौको है, लारे मत रहिजो, तोड़ा 2 तोड़ा फेंक दो। चौराहे माथे मूर्ति लगाई दे, हाथ में करसी कुआड़ी और कूट दे परी, गजबन पालो पाटन साली। हाँ, अमर ना हो जाए, आई जगह दुनिया सैल्यूट करी, काकी होगी है। तिमणियो दियो, तिमणियो। लोग होरंग बजाए पीपड़ी। आज मौको है, काले थाने कोनी केवेलो ओ मोटी गनालो। काले थाने घर घर, घर घर नी कहूंला। आज थाने कह रियो हूँ, जे बोलो, जे बोलण की जगह है। अर आई जे काले कांगला चौराहे में दिन में बोले हुए तो बोलो जय हो, थे केवो चेड़ो लागोड़ो। इण करो हिलगांव दीजा झाड़ू दियो। हर चीज जगह जगह में चोखी लागे। देखो माथा माथे बोर बांध्योड़ो होपे कि नी होपे? माथा माथे बोर होपे ना? एन ओई बोर अबार ए बाबा रे स्यापा माथे लगाई देवे तो ओ एवरेडी बैटरी रो बटो वई ज्यूं गड़गूमड़ो भूंडो कतो लागे। तोड़ा तीन अठे यार, तोड़ा तीन अठे स्यापो देखां। हर चीज जगह जगह में चोखी लागे, लागे कि नी लागे? कोई मास्टर साहब की लुगाई घरे आवे जणे के आओ मास्टरणी अठे बेहो, सरपंच की लुगाई आवे जणे के आओ सरपंचणी अठे बेहो, हेठां की लुगाई आवे जणे के आओ हेठाणी अठे बेहो, फौजी साहब की लुगाई आवे जणे के आओ फौजण जी अठे बेहो। क्यों? चीज जगह जगह में चोखी लागे। थानेदार साहब की लुगाई आवे जणे के आओ थानेदारणी जी। यार कोई भारतीय सरकार में डाकियो है, डाकिया की लुगाई आ गई तो थोड़ी कहीजे आओ डाकण। यार कोई रेल में टीटी है, टीटी लुगाई आ गई तो थोड़ी कहीजे आओ टीटण। तो हर चीज जगह जगह में चोखी लागे। आज दान देने की जगह अपना नाम लिखवाएं, अपने पिताजी का नाम लिखवाएं, साथ में नी लाया तो आप अठे लिखवाई दियो, म्हे थाने जाणां। 11, 21, 51 जगह रो मनसूबो है। ये जगह 500 देवे जगह मारो निवेदन है कि आप 5000 देवो। काले सुबह तक 10,000 रो फायदो नी वे तो थारा पेटीएम नंबर मने दीजो, मैं थारे गूगल पे घालूं। विश्वास है ना गायां रो? एक बार हाथ खड़ा करो, किने किने विश्वास नहीं है? ये गोता गाया। माता बहना तो एड़ा हाथ ऊंचा करे, कोई कि मैं तेरुंडा री बाटकियां पाटण आयोड़ो। देखो, दान दियोड़ो बेकार नी जावे। धनजी जाट रो नाम उड़ियो धनजी को। टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवाबाई माता, सुशीला देवी बांकी पत्नी। बीज दियो संतां ने, संतां रा दियोड़ा तूंबा पाया। कठे पाया? मंगरा में। तूंबा पाया, तूंबा। तूंबा मूं कांई निकलिया? थोड़ा जोरूं बोलो, थोड़ा जोरूं। हीरा मोती निकलिया, बोलो ना जोरूं। अरे क्यों सिंटेक्स लागे? कांई निकलिया? आज इतिहास में गाईजे, धना जाट की खेती, खेत में तो पाया तूंबा, अर भगवान उगाया 1.25 लाख रा हीरा और सजनो। तूंबा पाया और मोती उगा। एन आपां करम फूटोड़ा मूंग पावां अर ऊंट गंटाळो उगे। ओ छाती छाती आणो उगणो ही है। आखी रात बैटरी लियोड़ो गायां लारे दौड़े, खोपी, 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 थारी माँ पिता में खावे। राती होई करे बांदरा। हैं? गायां लारे खोपी खोपी करे तो हुई जाए गायां। गौचर आपां दाब ली, अंगोर आपां दाब ली, पड़त आपां दाब ली, खेत रे बाड़ कर दी, खंदक कर दी, खाई कर दी, कांटाळो तार, एन अबे लगाया, अबे लव छोट गया। झटका तार, ओ हो हो। हैं? झटका तार, मैं एक जणे ने पूछ्यो, मैं क्यो झटका तार केवा लगाया? कि गडूरा खातर लगाया। मैं क्यो आगला भी गडूरा आएगा। साहब, ये बहुत घातक चीज है गौ माता के लिए। 33 करोड़ देवता रे झटको आवे अभी शरीर के लागे जणे, 33 करोड़ देवता के। मैं आपसे हाथ जोड़ रहा हूं। क्यों हाथ जोड़ूं? मने सरपंच नहीं बणनो है। मैं आपने हाथ ई वास्ते जोड़ूं कि प्लीज झटका देना तो किसी और को दो, मेरी गौ माता को मत दो। गौ माता को जो झटका देवेला, बीने 33 करोड़ देवता रो आशीर्वाद कदी घर में नी मिले, चाहे सुवामणी करो, चाहे अगरबत्तियां करो, चाहे जागणा दिराओ, चाहे धूप करो, चाहे नारियल छोड़ो। क्योंकि गौ माता एक वा माँ है साहब, जकी आपरा किता टाबरां ने पाळे, आपरा टोगड़े रो दूध बचार आपां ने पिलावे। आ माँ तो आपां ने 6 महीना पायो, 12 महीना पायो, बस 2 साल पायो वेला, लेकिन गौ माता आपरा बेटा रो दूध आपां ने पावे। कितनी मोटी माँ है बा गौ माता, कितनी बड़ी माँ है, आपरा हिस्सा रो दूध आपां ने पिलावे। आ थोड़ी कियो गौ माता के मैं मोटोड़ा रे गबाड़ा में तो दूध कम देऊंला, गौ माता कदी मन में दुपात कोन राखे, इसलिए बीरो नाम है गौ माता। आ तो कोनी कहूं भैंस माता, रिपे इतने हजार लागे। माया माया आपरे घर में भी गायां वेला, एक बार हाथ कर खड़ो कर दो, किने किने घर में गायां, देसी, देसी हो, परदेसी वाला नीचो हाथ कर दीजो, अमेरिकन माने कोन चाहिए। गला में डब्बो बांध, पूंछड़ा डब्बो बांध, कांकरा घाल दीजो सुबह ही। सो जाति वाला ही फाटक दिखे, मरण जो नौका मंडी दिखे, बशीर वाला जी। देसी गाय घर में जरूरी है, क्योंकि आ चीज मैं क्यों कह रियो हूं, मारो काळजो बळे। मैं आज लगभग लॉकडाउन में 172 दिनों भजन गा रियो हूं। मने रोके घणा जणा, आप कोरोना फैला रहे हो, वो करे, मैं मेरी गायों के लिए बोलूंगा, चाहे कुछ भी कर लेंगा, मैं नहीं रुकने वाला, गौ माता के लिए बोलूंगा। और क्यों बोलूं, आने वाला 20 साल के बाद में बहुत मामलो खतरनाक वेला, चाहे मैं जीवतो रहूं चाहे नहीं रहूं, मारी बातां यूट्यूब माथे लाइव हो रही है। 20 साल के बाद में गौमूत्र कठूं लेवाला, सोचने की बात है। कठूं लाओ गौमूत्र, ऑनलाइन मंगाओ। अबार लिखता मंगायो ना अमेजोन में ऑनलाइन, पछे गौमूत्र आयो ऑनलाइन। चलो बेटी ने परणाओ, चंवरी मांडो बिण टेम गोबर कठूं ल्याओ? गाय रा गोबर ने सुकोड़ा ने कांई केवो? छाणा। छाणा कठूं ल्याओ 20 साल बाद में छाणा? ए बायां बैठी, लगभग 500 बायां, एक भी बाई खड़ी वेर कह दे, मैं अकुल्डी माथूं गाय रा छाणा चुगर ल्या सकूं, मैं जिंदगी भर पोछो लगाऊं आंके घर में। एक भी बाई उठ कह दे, मैं ल्यूं भैंस का गाय का टाळ, टाळ ल्याओ अकुल्डी माथूं, कोनी लाइए। क्यों ना कोई बेड़ा जण टाणो कठो। तो पछे गाय रा छाणा कठूं लाओ 20 साल बाद में? ऑनलाइन। अठूं क्लिक करो, सात छाणा ऑनलाइन। वो डब्बो लियोड़ो छाणा लाई घरे। पछे बाई ने पावणा ने बिठाई चंवरी में, वे छाणा गाय रा कोनी, वे पाडा रा। यार पाडा रा छाणा हूं बाई री चंवरी मंडी, मने बताओ बा बाई रे ही जाई। सोचने की बात है साहब, मजाक नहीं है। काळजो बळे धबळ का ले मायनो। मैं कोई लाख 2 लाख री मजूरी करवा ने कोनी हूं थारा गाम में। मैं मारे काळजे रो क्रोध देखण आयो, मने ज्यादा से ज्यादा लोगों ने मुंडा आ बात कहनी है कि मेरी गौ माता को बचाएं आप। मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए। अरे मैं बचूं ना बचूं, मेरी गौ माता बचनी चाहिए। गौ माता बचनी चाहिए, गौ माता बचनी चाहिए। भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा। भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा। अरे मेरे देश के हिंदुओं के मंदिर को कभी गुमनाम नहीं होने दूंगा। ओम निगलना चाहे जिंदा रहे ना रहे, मेरी गौ माता को कभी बदनाम नहीं होने दूंगा। नहीं होने दूंगा। बस मेरा एक ही उद्देश्य है, सुबह कोई गोली चला दे, कोई दिक्कत नहीं। इसलिए थोड़ा विचार करें साहब, ये आकला है। इधर पांचला में लोगों ने विचार किया, जकी गायां जिने आपां केवां हुनी, बहुत गंदो शब्द है। एक कलेक्टर साहब लिखियो, जिने कलेक्टर साहब ने कोई पर्ची लिखी, एप्लीकेशन, सेवा में श्रीमान कलेक्टर साहब, आवारा गायों पर रोक लगाई जाए। ऐसा बड़ो चिड़ी मार देखियो, सप्लीमेंट्री पास हुयोड़ो। लिख दी नीचे चिड़ी कि निगम वालों को आदेश दे दिया कि आवारा गायों को ट्रॉली में डालो और कठे गौशाला में ले जाओ। साहब बहुत बड़ो आंदोलन करियो, हंगामो करियो, टेबल माथे जार। आपने आवारा शब्द किसको लिखा है? आपने कलेक्टर की पोस्टिंग ली है, जिले के आप मालिक हो, हमें ये चीज बताओ, आवारा क्या होती है? बोले गाय। मैं कियो थारी माँ वेला आवारा। गाय को आवारा कहने वाला तू नहीं है, या तो तू हिंदू की संतान नहीं है, या है जणे कठे डुप्लीकेट। बाकी मेरी गौ माता को कोई आवारा कहेगा, उसकी खैर नहीं। साहब, गाय आवारा नहीं, गाय ने आवारा आपां बणाई हां। गाय ने हुनी, ए बेटा बूढ़िया थोड़ा सा बड़ा ने पूछो, आज हूं 70-80 साल पहली हर गाय में 20-20 गायां होती हर घर में। ए बेटा शापाड़ा ने पूछो, बाबा जी अच्छी बात है, एक भी पर्दो लगार कदी जागरण कराई गाम में? आज क्यों करावां के गायां दुखी है, 500-500, 100-100 रुपये इतनी औकात है गायां री, गाय 50 रुपये री है। सोचने की बात है, थोड़ो विचार करें सज्जनों। हिंदू सनातन संस्कृति है, अपने माथे लोग लोन ले रिया है। जिने बाप रो नाम याद कोनी, वे अपने धर्म रे माथे बोलियां लगा रिया है। अभी आपने थोड़े दिन पहले मैं हैदराबाद में था साहब, 90 गायां पकड़ी जी, एक ट्रक में 90 गायां, ऊपरा तळी घाल्योड़ी ट्रक में 90 गायां, बोलो किकर घाल सके 90 गायां? यार कांई करां साहब, करम फूटगा। ये गायां ने पूछ्यो कठे ले जाओ, बोले कत्लखाना में। और करम फूटगा, कत्लखाना रो मालिक कौन है? लास्ट में देखा तो हिंदू, जात का नाम नहीं लूंगा, कल सुबह बवाल हो जाए। घणा मोटा मोटा मूछड़ ताण ताण आए, मारो नाम क्या ले लियो। अरे कत्लखाना रो मालिक भी वो राती आंखियां रो बांदरो, जो अपने आप ने लखपति, पूंछड़पति बतावे। एड़ा एड़ा नीच लोग धरती माथे जलमगा जणा आज गायां रा नाम री जागरण करानी पड़े। इसलिए थोड़ा सा विचार करें। मेरे ज्यादा से ज्यादा युवा साथी है, आपने मारो निवेदन है, मारे निमित्त कठी जरूरत पड़े, कठी गौचर दाबी नी छूटती वे तो आपां आवां पहली, चाहे मरनो पड़े, चाहे तलवार खानी पड़े, चाहे गोली खानी पड़े, आपां पहली आं। 1850 बीघा गौचर छुड़ाई जोधपुर जिला में, हरियाणा, रेपड़ावास, हापत, चंदलाई, खेजड़ली, बीरामी, बीड़ावास, अर पाछो जेतीवास, जेलवा, मेव, थरानी, 10 गांवां में 1850 बीघा गायों री जमीन आज गायां खुली चर रही है। कोई री माँ अजवाण कोनी खायो कि अबे मारी गौ माता माथे कोई अत्याचार कर देवे, क्योंकि बे रावळिया रमगा, बे राई रा बाव। अबे मारा युवा साथियां ने हमजणा री जरूरत है। गौशालो बूढ़िया नी हाले लो, बूढ़िया मैनेजमेंट कर सके, एवं घर घर जाए झोली कोनी फेरीजे। ये आपां ने मोटा कर दिया, फर्ज पूरो कर दियो, अब आपां ने डोर हमालनी है। तो मेरे युवा साथी जितने भी वादा करें, एक बार वादा करेंगे, हम जिस गांव से आए उस गांव की गौशाला में बूढ़िया रो सपोर्ट करांला। एक बार हाथ खड़ो कर वादो करो, पक्का ना? बस मेरो आणो सफल हो गयो। मारो काम आ कोनी भजन गा, टाइम पास करनी, 3 बजे ओम जय जगदीश हरे, पइया देऊं, जाऊं घरे। मेरो काम यो नहीं है। आपां कंटिन्यू। आज होळी रो क्यों राख्यो? मने पक्को विश्वास हो के एमएलए साहब पक्का है कि होळी रे आई घरे आए तो 2 मिनट तो म्हारे वास्ते टाइम। आपणा भाग देखिएगा, क्यूं सरा भाग, किसान का बेटा आपां ने एमएलए मिल गया, किसान का बेटा आपां ने सांसद मिल गया, आप जैड़ा नौजवान मिल गया। अब म्हारी गौ माता माथे कोई तरह को अत्याचार। बोले गौ माता की, तेजाजी महाराज की। म्हारी बात खारी तो कोनी लागी ना? लागी कई? लागी, चो लागी, एक इनो पी लीजो घरे जा। आगे लगो एक। बोलो साहब।